रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। तो दोस्तों, आप तो सभी म्हारा मित्र बहुत ही बुद्धिजीवी और समझदार हो सा, ज्यादा कहणे रो काम ही नी पड़े मने। पर जो रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल माथे नया श्रोता हो, बे चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक और शेयर करजो सा, और आगे आगे आपरा मित्रां ने जोड़ो और शेयर करो। और आप एक सब्सक्राइब करो और शेयर करो तो आपरी मेहरबानी हूँ हुकम म्हाने भी काफ़ी हेल्प मिले। इण वास्ते आप कृपा कर और आगे आगे शेयर करता रहीजो सा। और आज जको हुकम आपने बात सुणाऊँ मित्रों, वा बात है जको के भाई आदमी री भावना अच्छी होणी चाहिए। और दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया न छोड़िए, जब लग घट में प्राण। तो हिंदू सनातन धर्म में अपणे दया बहुत बड़ी चीज होया करे है। और मेन जिकने घट में दया होई, वो ही धर्म कर सके। और जिण घट में दया नी है, उण कने अरबों रुपया री माया है, तो वो कदेई एक पइया रो ही है जको धर्म नी कर सके। तो दोस्तों, इण बारे में बताऊं कि भाई हिंदू सनातन धर्म में आदमी ने दया भी राखणी और कदे भी बोली हूँ जबान हूँ विष वेरी नी बणावणो, किने कुटक वचन कदे ही नी कहणो। और हमेशा ही जो भी अपणे घरे कोई भूखो प्यासो अतिथि आवे तो बिनो आदर सत्कार करो। और जे अगर भोजन करवानी इच्छा नी है तो एक लोटो जल पिलावां नी तो बिनूं भी बहुत ही बिनी आत्मा तृप्त हो जावे। तो खाली जबान रो नकारो किने भी नी कहणो। अगर कोई भी याचक आ जावे अपणे घरे द्वार माथे, आस करन आवे कि भाई इण घर जाऊं, मने कुछ न कुछ इण जगह दान दक्षिणा मने देवेला और या मने भोजन करावेला, तो आ भी एक आशा आखी अमरधन हुया करे। तो इण बारे में आपने एक बात है जको सुणाऊं। और हुंकारो दे रिया है भवानी सिंह जी। अब भवानी सिंह जी, एक समय री बात है। हाँ सा। उज्जैन नगरी रा राजा सत्यजीत। ओहो। तो कवि लोकां वर्णन करियो है भवानी सिंह जी। हाँ सा। के रागां रो पति सोरठो र बाजां रो पति बीण, मुलकां पति है माळवो र शहरां पति उज्जैन। अरे सा। तो आ उज्जैन नगरी बहुत ही दानी प्रतापीक और कई युगों बहुत ही पौराणिक, मतलब आ नगरी है। हाँ सा। तो उज्जैन नगरी रा राजा सत्यजीत एक बार आप घोड़े माथे सवार होई परा और उठूं है जको आखे टाप है जको घूमने वास्ते निकल गया है। अब भवानी सिंह जी, राजा सत्यजीत और उज्जैन नगरी हूँ एड़ा लगभग 4 कोस माथे पहुंचिया है। हाँ सा। और विनूं आगे मारग रे खने 10 एक पांवडा छेटी और एक आदमी बैठो। अरे सा। और भवानी सिंह जी देखो के राख रो ढिगलो। ओहो। अब उण राख रे ढेर माथे बैठो, अर मुठियां भर भर, अर लफां भर भर, न बो यूं बा राख खावे। हाँ सा। अर राजा सत्यजीत घोड़े माथे सवार हुयोड़ा न घोड़ो पड़गड़ा पड़गड़ा बेवे। अर के बो राख रे ढेर माथे बैठो देखियो। अर उण टेम रे मायने राजा घोड़े री लगाम खेंच ली है। अब राजा सत्यजीत बहुत ही दानी और प्रतापीक राजा हा। हाँ सा। अब आप घोड़े हूँ नीचा उतर परा, अर बिने जान देखन बोलिया, रे भाई, तू कुण है? हाँ सा। तो देखन बोलियो, क्यों पेरवास हूँ ठा पड़ जावे। ओ बढ़िया सोने रो मुकुट, हाथ में सोने रो कड़ो, पग में सोने रो कड़ो। तो राजा, जको राजा कोई छाना थोड़ी रेवे। हाँ सा। अर वो देख बोलियो, दरबार, मैं तो एक गरीब आदमी हूँ। ए भाई, गरीब आदमी तो है, पण संसार रे माई देख भाई, मनुष्य रे वास्ते भोजन है जको अन्न हूँ बणे, गेहूं, बाजरी रो, मक्को है, जवार है, तो ओ अनाज है जको इणी अनाज री रोटी बणान जीमिया करे। हाँ सा। और फल फ्रूट खाया करे, दूध पिया करे। हाँ सा। और जिता भी ड्राई फ्रूट, सूखा मेवा है जको बे खाया करे। हाँ सा। पण मैं भाई थने ओ देखियो यूं इण तरीके राह फाकता, जणा म्हारे मन में विचार आयो है। ए बेटी रा बाप, आ नव नारायण री देह मनुष्य देहधारी है, अर थू बैठो बैठो राख रे ढिगले माथे, थू आ राख जीमे। अरे। ओ देखन बोलियो, दरबार, आपने कांई केवूं, म्हारे तो भगवान है जको आ ई लिख दी और राख रे अलावा दूजी चीज मने खावण ने मिले कोई नहीं। अरे भाई, आ कोई हो सके? राजा देखन बोलिया, अरे भाई यूं है, अगर जे तू अठे में कांकड़ रेगी, अर थने मैं जे भोजन लान देऊं तो तू नी जीम सके? ए राजा साहब, म्हारी इच्छा तो घणी वे भोजन करण री, पण आप मने भोजन रो थाळ लान देवो तो बिण भोजन री है जको पूरी राख बण जाई। राजा देखन बोलिया, रे भाई, आ बात म्हारे जचे कोनी। थू यूं कर, ए देख भाई, इतनी बनास्पति ऊभी है, तरह तरह रा अठे संतरा, अर जामुन, केला, आम, सेव, घणा ही फ्रूट रिया है। हाँ सा। अब थू जान फ्रूट है जको दो एक सेवां ने जो मने खाईन बता। अरे सा। अब भवानी सिंह जी कांई करियो है, अरे राजा सत्यजीत तो ऊभा ऊभा देखे है। हाँ सा। अर बो जको राख रे ढेर माथे बैठो हो नी, बो जाय परो ने नीची डाली ही मुने पेड़ री, बिण माथूं दो सेवां तोड़ ली है। अब देखो भवानी सिंह, आपने केवूं, बो सेवां तोड़ ने हाथ में ली, अर के जिते बिण मांयनूं बा नीची राख झड़नी हरू होय गई है। अर बिने मुठियां भरीज गी राख हूं। हाँ सा। अरे राजा हामी झांकियो, रा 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 बाको, भाटो बकाल रो, घी पाणी रे भाव। अरे सा। अरे बिचारो तो हाचो है, अर म्हारे हामी ऊभा सेव तोड़ी है, अर इणी राख बण गई है। अर देख बोलिया, रे भाई, अर आ थू यूं कर, ओ है जको संतरो है मौसमी, आ संतरो है जको थू दाणी तोड़। अरे। ए अमरूद अन संतरा है जो एक एक ले थारे हाथ में। अब भवानी सिंह जी बो है ज्यूं अमरूद अर संतरा तोड़ ने हाथ में लिया, अर के बिणी राख बण गई है। ओ देखन बोलियो, राजा साहब, आपरे आगे मैं झूठ नी बोलूं। अर राम जाणे म्हारे कोई आगोतर पहले जन्म रो कोई एड़ो ही पाप करियोड़ो, जको मैं कोई भी खावणी चीज ने हाथ घातूं तो हाथों हाथ बा राख बण जावे। तो भाई मने तू इणो कारण बता, अर तू कदूं है जको आ जीमणी हरू करी राख? अर इण बात रो म्यानो। ओ हाथ जोड़न देखन बोलियो, राजा सत्यजीत जी, आपने घणी खमा। ए राजा, इण बात रो म्हारे कने म्यानो है कोई नी। अर आपने अठूं 2 मील आगे इण मार्ग हूं 10 पांवडा आगो है। हाँ। अर 2 मील माथे एक जणो बैठो है, जको मोटो खीरां रो ढेर है, जको बे मोटा मोटा अंगीरा पकड़ पकड़ खावे, बड़ बड़ जाणे भीखाजी भुजिया खावणा हरू करिया। हाँ सा। कह करी राजा, जग जगता खीरा है, बे खीरा खावे बचड़ बचड़। हाँ सा। राजा मन में होचियो रे, आज आपां घूमने जावता कठे शहर माथे, पण भाई आज आपां इण बात रो आपां पूरो पतो लगाय लेवां। अब राजा उठूं भवानी सिंह जी रवाने हुया है। रवाने हुया तो बैता बैता आगे 2 मील माथे पूगा है। हाँ सा। अब भवानी सिंह जी आपने केवूं, राजा बिने बो अंगीरा खावे, बिने खने ऊभा ऊभा देखे। अरे सा। अब राजा मन में विचार करियो, वा रे भगवान, वा रे ईश्वर, थारी कुदरत कोई पार नहीं पायो है। हाँ सा। अब है जको बो तो भाई राख रे ढेर माथे बैठो राख खावतो, अर ओ जको जग जगता अंगीरा खावे, आ बातड़ी तो हमज में बैठी कोई नहीं। अर बिने देखन बोलिया, रे भाई, दुनिया में, संसार में मनुष्य रे वास्ते भाई तरह तरह रा बढ़िया अच्छा अनाज है और फल फ्रूट है, दूध है, मेवा मिष्ठान है, अर थू ए अंगीरा क्यों खावे रे भाई? हाँ सा। ओ देखन बोलियो, राजा साहब, म्हारे कोई आगोतर रो कोई शराप है पहले जन्म रो। अरे सा। जको पहले जन्म रो शराप लागोड़ो है, जको जे मैं कोई दूजी चीज आप मने लाइन दे दो, म्हारे हाथ में लेता ही है जको जग जगतो अंगीरो बण जाए। राजा कयो रे भाई, आ कांई बात हुई? अर थूं बेटी रा बाप है, खीरा है जो खावे जग जगता थारो मुंडो नी बळे? अरे। के सा मने तो ठंडा लागे जाणे कोरी मटकी रो पाणी वे नी, जेड़ा मने ठंडा लागे, अर ए खाऊं जको हूं तो धापूं ही कोई नहीं। अब इण ढिगले रे खने इज बैठो बैठो अंगीरा खाऊं, अर डोढा है जको मांई लकड़ नेकूं बे लकड़ बळे, अर ज्यूं मोटा मोटा अंगीरा मैं तो मारे जको जाणे अंगूर खावणा हरू करिया है। हाँ सा। तो राजा कयो भाई यूं कर, अठे देख वनस्पति घणी ऊभी है, अर फल फ्रूट तू कोई तोड़ खा तो खरी रे। ओ कयो राजा साहब, आपने मैं पहचान लिया के आप दानी और प्रतापी राजा हो। हाँ। अर मने विचार लागे आप राजा उजीणपति सत्यजीत राजा हो। अर आपने विश्वास नी हुवे तो मैं जको फ्रूट तोड़ बताई द्यूं। अब ओ जाय परो, अर एक बढ़िया पाकोड़ा पाकोड़ा दो जामफळ हा। हाँ। बे तोड़न आपरे हाथ में झेल लिया है। अब भवानी सिंह जी आपने कहूं ज्यूं बे जामफळ हाथ में लिया, अर जग जगता खीरा बण गया है। अर वो कयो राजा देख लो, म्हारे तो एज लिखिया है। हाँ। अर मने दूजो भोजन मिले कोई नहीं। अब भवानी सिंह जी ए देख बोलिया, रे भाई, तो इण बात रो म्यानो दे मने, कद हुयो न किकर हुयो? हाँ सा। कयो सा, इण बात रो म्यानो म्हारे कने है कोई नहीं। तो के राजा साहब, इण बात रो म्यानो आपने अठूं 2 मील आगे एक स्त्री बैठी है। हाँ सा। अर जंगल रे मांई, उठे गांव नेड़ो नी है। अरे सा। अन कुएं रे खने एक स्त्री बैठी है, अर बा स्त्री है जको आपने इण बात रो जवाब दे। दे। अब देखो भवानी सिंह जी, एक भगवान री कुदरत वे है। हाँ सा। अब उठूं राजा मन में विचार करियो रे, दूजा सौ काम ही छोड़ दो, अर आज इण बात रो म्यानो नी मिले जिते हूं तो नेचो करूं कोई नहीं। अब भवानी सिंह जी, उठूं राजा 2 मील घोड़े ने खड़ियो है। हाँ। अर मार्ग रे खने एक छोटो कुओ खुदियोड़ो। अरे सा। अर बिण कुए रे न खने जको वा हिंचण आली डोली पड़ी, अर खने बा स्त्री बैठी जको मन रे मायने बिने बा प्यास लागोड़ी। हाँ सा। अर जे बिने पाणी पीवणी इच्छा हुवे तो बिने फटकार लागोड़ी जको बो जळ हाथ आवे कोई नहीं। अर राजा साहब जान देखन बोलिया, ए भाई बाला, तू कुण है? आ देखन बोली, राजा साहब, मैं तो एक दुखियारण औरत हूँ। हाँ सा। अर ईश्वर जाणे म्हारे कांई ठा किसे जन्म रो पाप है। अर थू तो भाई अठे क्यों बैठी है? ओहो। और थने ठा है, म्हारो नाम है राजा सत्यजीत और उजीणपति राजा हूँ। ओहो। तो जो भी भाई उजीण नगरी रो राजा बणियो, बो है जको कानां हुणियो और निजरां देखियो, परजा रे दुख छोड़ियो कोई नहीं। और तू अठे बैठी कांई करे? आ देखन बोली, ए राजा साहब, मैं तिरसा मरूं हूँ। हाँ। तो भाई इण कुए रे कने बैठी न आ थारे आगे डोली पड़ी न मोटी इत्ती राड़ी रस्सी बांधियोड़ी। हाँ। अर भले ही तू तिरसा मरे। उण टेम में आ देखन बोली, राजा साहब, मने आप कठे ही तो कोई कुएं में एक तालाब खने ले ही जावो। अर म्हारी दृष्टि पड़ता ही वो कुओ एकदम सूख जाए। अर जे 12 महीना हजे जितो तालाब में पाणी वे, तो वो पाणी म्हारी दृष्टि पड़ता ही सूख जाए। जणा मैं देखूं रे भगवान, तालाब रो पाणी सुकाऊं, जणा बापड़ा, मेंढका, जीव जंतु, मछलियां मर जाई। हाँ सा। इण कारण सूं मैं हमें इण कुएं रे कने आई, मैं कोई हुण कयो रे भाई, इण कुएं में पाणी घणो ही है, अर आधो कुओ पाणी भरियोड़ो है, कम कम 20-30 हाथ रो बेड़ है। हाँ सा। अरे राजा साहब, आपने ध्यान वेला, इण कुएं में अपणे एरिया में सबूं ज्यादा पाणी है। अरे सा। राजा कयो, बिल्कुल बात सही है, तो हमें आप इण कुएं में झांको। अरे भवानी सिंह जी, राजा कुएं में झांकियो ने हूको रेतो पड़ियो तळे। हाँ सा। अर देख बोलिया, भाई, इण बात रो मने म्यानो दे, अर आ हुई कांई बात? अरे सा। आ देखन बोली, राजा साहब, इण बात रो म्यानो म्हारे कने है कोई नहीं। तो के इण बात रो आपने जे म्यानो चाहिजे, तो आप यूं करो, अठूं सीधा ही पाछा आप उजीण नगरी जाता रेवो। अब उण टेम रे मायने राजा उठूं है जको देखन बोलिया, ए बाई, मने बता तू कि उजीण नगरी में मने म्यानो कुण देई? अरे सा। अब भवानी सिंह जी, राजा कयो, मने बाई म्यानो देई कुण? हाँ सा। अर बा स्त्री देखन बोली, ए राजा साहब, आप उजीण नगरी में पधार जावो। अर उजीण नगरी रे मायने अर बोळिये धोबी ने जाणो थे? हाँ सा। के हाँ, बिल्कुल जाणूं सा। तो बोळाराम नाम रो एक धोबी है, अर बिणी स्त्री है गर्भवती, अर बिने है जको आज एक लड़को जन्मी। हाँ सा। बो लड़को जन्मतां ई 2.5 घड़ी तक बो बचेला, अर 2.5 घड़ी हूँ बो लड़को खत्म होय जाई। के करी, बो लड़को है जको जन्म लेवेला, अर जन्मतां ई बो बोल लेला, अर बिने दांत आयोड़ा, अर बो लड़को हर बात में समझे है, अर बो लड़को 2.5 घड़ी हूँ बत्तो जीवे कोई नहीं। अरे राजा मन में विचार करियो, अरा रा रा रा, वा रे भगवान, वा रे ईश्वर, अर थारी लीला रो कोई पार पायो कोई नहीं। अब आ बाई अठे जंगल में बैठी है कांकड़ में, अर नगरी री आ बात बतावे है। हाँ सा। तो भाई मैं तो एक देशपति राजा हूँ, जको उठे कोई लोगां रे घरे जान किकर पूछूं कि भाई थारे पत्नी गर्भवती है कांई? हाँ सा। राजा मन में विचार करियो, ए बाई, अर मने बो म्यानो मिल तो जाई। के राजा साहब, बो 2.5 घड़ी तक बो है जको लड़को जीवेला, अर 2.5 घड़ी हूँ पहला पहला थे पूछो, तो थाने इण बात रो म्यानो मिल जाए। अब आपने कहूँ भवानी सिंह जी, राजा तो घोड़े होई सवार, अरे पड़गड़ा पड़गड़ा, घड़ी दो एक हूँ है तो सीधा उजीण नगरी आय गया है। अब उजीण में आई परा जिते देपार दिन आईगो। अर आप फटाफट बुलाया कामदारां ने, तो राजा हा बे तो एक कहता दो, दो कहता चार कामदार हाजर होय जावता। अरे कामदारां यूं करो, अपणे अठे बोळाराम नाम रो एक धोबी है, अर बिणे घरे जान निंगे करो भाई, के बिणी पत्नी गर्भवती है, अर आज इज बिने बाल बच्चो होई, तो इण बात रो थे पतो लगान आय जाओ। अब राजा साहब रा दो कामदार गया है, अर हाथों हाथ जाय ने उणो घर पूछ परान ठेठ घर रे आगे पहुंच गया है। अब भवानी सिंह जी बो बारे आन के, ओ हो, पधारो कामदारां, आज बाबजी म्हारे घरे आप कीकर आया? हाँ। के भाई यूं है, अर राजा साहब कह्यो है, दूजा ने तो किने कहणो नी। अर थारे पत्नी रे जको भाई आज शायद बाल बच्चो होई। ऐसा। ओ देखन बोलियो, कामदारां, आज होई के भाई 4 दिन होई, बीं में तो मैं हमजूं कोई नहीं। भाई, या तो एक भगवान री कुदरत है। अर म्हारे पत्नी है गर्भवती, अर नवमो महीनो है जको चाले है। अर बाल बच्चो बिने होणो है। जिते आपने कहूँ भवानी सिंह जी, ओ बोळियो धोबी घर रे मांई गियो है, अर बिणी लुगाई रे जको बा तकलीफ होय गई है। अब वा कष्ट में आई, बा देखन बोलियो, पतिदेव, म्हारे शरीर में दोराई हुई है, अर थे कोई टाबरिया ने मेलो, जको फटाफट उण दायण ने बुलान लेन आय जाए। क्यों पहला शफाखाना ने नर्सां डॉक्टर तो होता कोई नी, अर कोई दायणियां अच्छी जानकार होती, बे है जको डिलीवरी करावती। अर बे बड़ी जानकार होती, देसी दवायां देवती। अब भवानी सिंह जी बो पाछो मांयने जान बारे आयो, बो दायण ने बुलावणे जावे। अर बो देन बोलियो, कामदारां, हमें म्हारे स्त्री रे थोड़ी तकलीफ कष्ट हुयो है, अर बाल बच्चो हमें घड़ी दो घड़ी रे मांयने मने आइडियो लागे होणो है। हाँ सा। पण आप है जको किकर पूछो? अर भवानी सिंह जी कामदार देख बोलिया, मने है राजा साहब रो हुक्म, अर कोई बात रो राजा रे म्यानो लेणो है, जको इण वास्ते मेलिया है। ऐसा। अर उण टाइम रे मांई देखन बोलिया, रे भाई, थारे जको इण स्त्री रे लड़को जन्मेला। अर लड़को जन्मतां ई हाथों हाथ दायण है जको बिने झुलाय हिनान कराय परो, अर कोई एक दुपटे रे मांयने पलेट, अर सीधो तू राजा कन लेन आय। जय जय। ओ देखन बोलियो, कामदारां, जन्मतो ही बच्चो हाथों हाथ, अर बो तो भाई संसार में आवता ही राजा कने लाऊं न राजा कांई म्यानो लेई। ऐसा। तो देखन बोलिया, भाई राजा रो ऑर्डर है। ओ मन में होचियो, आपां तो गरीब आदमी हां। हाँ। अर राजा न काजा, काना रा काचा अर बचना रा साचा। राजा जोगी अगनी जळ ज्यांरी उलटी रीत, डरता रवो परसराम ए थोड़ी पाळे प्रीत। अरे सा। और हुण रे भाई, अर थारे जको इने स्त्री रे फटाफट डिलीवरी हो जावे, अर बच्चो जन्मता ही दाई ने सिनान कराई देवे, तो हाथों हाथ दुपटो ओढ़ाई परो, अर तू है जको कचेड़ी में लेन आई जाइजे। अर मैं हमें जावां, तू इण बात रो ध्यान राखजे। अरे सा। ए पाछा कामदार भवानी सिंह जी, अर राजा सत्यजीत कने पूगा न राजा कयो रे बोलो भाई, अर बोलिए धोबी री स्त्री रे जको आज कांई कोई टाबर होई? हाँ। हाँ राजा, बिल्कुल 101% बात हाची है। अर हमें हाथों हाथ दाइण ने बुलान लावे है। अर घड़ी आधी घड़ी रे मायने है जको बिण स्त्री रे बाल बच्चो होय जाई। राजा कयो रे जावो थे फटाफट दोनूं पाछा, जको भाई पूरो ध्यान राखजो। अर 2.5 घड़ी हूँ बत्तो बो बच्चो जीवे कोई नहीं। तो के थे जावो जको बो बच्चो जन्मे, अर जन्मता ई बो धोबी थाने आन केई के हाँ सा, म्हारे स्त्री रे हमें लड़को हुयो है। तो कहजो इण दाइण ने को, फुर्ती हूँ बढ़िया इने सिनान सपाड़ो अच्छो कराई परो, अर दुपटो ओढ़ा इने राजा कन लेन हाल जावे। अब भवानी सिंह जी बातां रा दिन तो बेगा ही जावे, अन ओई है जको बड़ो धोबी अचुंबा में पड़गो। हाँ सा। अरे म्हारे इत्ते एक छोटे बच्चे रो न राजा करी कांई, म्हारे कोई बात री समझ में बैठी कोई नहीं। अब आपने केवूं अठीनूं भगवान ईश्वर री कुदरत ही, अर उण धोबी री पत्नी रे जको सुख शांति हूँ अर बाल बच्चो होय गयो है। अब वो बच्चो संसार में आयो, देखे तो लड़को होयो, बो ई जाणियो रे भाईड़ा, कामदार आन कयो लड़को होई, तो आ ई बात हाची होय गई है। अब कामदार बारे चांतरी माथे बैठा देख बोलिया, रे भाई फुर्ती कर। अर बा दाइण पूगी जको सिनान करान कयो रे, इण माँ कने इने सुलाई दो। अर इण माँ है जको कोई दूध पाई, जन्मतो ही बच्चो, बारली हवा नी लगावणी। अर कामदार देन बोलिया, बढ़िया हेठो दुपटो ओढ़ाई दो। अर जिते बो धोबी उण बच्चे रे हामी झांकियो ने पूरा दांत आयोड़ा। अर बच्चो डग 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 हंसणो हरू होय गयो है। अर बे हगळा ई देखे, बा दाइणी बड़ी अचुंबो करियो रे भाई, मैं घणी जगह गांव रे मांई जाऊं हूँ, अर जापा करूं हूँ, पण एड़ो टाबर तो आज तक मैं कठी देखियो कोई नहीं। अब भवानी सिंह जी बे दो कामदार हाथे, अर ओ धोबी आपरे उण लड़के ने है जको दुपटो ओढ़ायोड़ो, अर सीधा राजा री कचेड़ी में पहुंच गया है। अब राजा री कचेड़ी रे मांई पहुंचिया, अर राजा देख बोलिया, रे भाई, अर इण लड़के रे मुंडे माथूं दुपटो तू आगो ले। अरे। जको मैं इणो चेहरो देखूं। अरे। अब वो दुपटो आगो लियो है, अर भवानी सिंह जी हाथों हाथ वो लड़को दोई हाथ जोड़ देखन बोलियो, राजा साहब ने प्रणाम, खम्मा घणी। अरे। अर के एकदम वो धोबी अचुंबा में पड़गो। अर 7.5 बीसी कामदार बैठा, बे एक दूजे रे मुंडे हामी झांकणो हरू कर दियो है। आ रा रा रा, वा रे भगवान, वा रे ईश्वर, थारी कुदरत। अर एक 15 मिनट होया इण बच्चे ने जन्मिया ने, अर ओ तो आन राजा हूँ प्रणाम कर लिया है। अर राजा ने अचुंबो हुयो रे, पांखियां बारे पड़ते ही ओ बच्चो म्हारूं बात करे। अरे। अर राजा साहब देख बोलिया, रे बच्चा, तू इत्तो छोटो न थारे दांत बत्तीसी हगळी आयोड़ी। और देख बोलियो, राजा साहब, पहली म्हारी बात हुण लो। अर म्हारे कने हमें बत्तो टाइम है कोई नहीं। अर के हगळा ने अचुंबो होयो रे, इत्तोक बच्चो। के बो आपरे पिताजी ने देखन बोलियो, पिताजी, अर ओ जको जाजम बिछोयोड़ी है, इण माथे है जको मने राजा रे हामी बैठाय दो। ओ धोबी देखियो रे, ओ ठेरी कीकर। अब भवानी सिंह जी, वो छोटोक बच्चो पाळ गोटी मारन हामी राजा रे बैठ गो है। अरे। अर देन बोलियो, राजा, आप पूछणो चावो जकी बात रो मैं आपने म्यानो देऊं। के राजा साहब, आज सुबह आप घूमने वास्ते रवाने होय गया हो। जणा आप अठूं 2 मील पूगा, जणा एक राख रे ढेर माथे बैठो बैठो आपने राख खावतो एक आदमी मिलियो। अरे। अरे राजा कयो, रा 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 रा, वो तो बच्चो हमें जन्मियो है, इने कुण कयो? अरे। अर बिणूं आगे राजा साहब जग जगता खीरा अंगीरा खावतो मिलियो? अरे। हाँ भाई मिलियो। उणूं आगे 2 मील गया, जणा एक स्त्री बैठी एक कुएं कने, कुएं में नीर सूखोड़ो हो। अरे। के हाँ भाई हो। तो राजा साहब, बा आपने कह्यो, म्हारो के बो बच्चो 1 घंटो 2.5 घड़ी तक बचेला, अर बो आपने जवाब देई। अरे। तो राजा साहब, हमें हुणो, अर म्हारे कने है जको घणो टाइम है कोई नहीं। अब देखो भवानी सिंह जी, बो बच्चो तो केवे है, अर राजा सत्यजीत सुणे है। अरे। अब वो देखन बोलियो, पिताश्री, आप म्हारे पहले जन्म रा पिता हो। अरे। अर आपरे हाथूं एक ही अच्छो काम हुयो ने एक एड़ो दुखियारी भूखो हो बीने भोजन करायो, जणा आपने है जको राज मिल गयो है। अर एड़ो बेला पुणू आप बीने अंजळ करायो, अर आपरे भाग रो जको अन्न भोजन हो जको आप बीने जिमायो, जणा बिण आत्मा री अंतरात्मा हूँ आशीष लागी, जणा है जको आप राजा बण गया हो। तो आप तो हा म्हारा पिता, अर जो बा जंगल में कुएं कने स्त्री बैठी ही, बा ही म्हारी तो माता, अर आपरे बा पहले जन्म में पत्नी लागती। हाँ सा। तो राजा साहब, आप तो हा पति, अर बा स्त्री लागती आपरे पत्नी, अर जको बो अंगीरा खावतो बो हो दूजे नंबर आपरो पुत्र। हाँ सा। अर पहलपोत बो जको राख खावतो, राख रा ढेर माथे बैठो, बो आपरो सबूं मोटो ज्येष्ठ पुत्र मोभी बेटो हो। हाँ सा। अर मैं राजा साहब आपरे तीसरे नंबर छोटो ही छोटो बेटो मैं हो। अरे सा। जणा आपणे कई गरीब स्थिति में हा, आप कठई जान बड़ी मजूरी करन आनो डेढ़ आनो लेन आवता। जणा कणई मजूरी नी लागती। अर एड़ो ही चौमासा रो टेम, बरसात री झड़ियां लागोड़ी होती। हाँ। जणा आपां है जको 7 दिन तक आपां ने भोजन मिलतो कोई नहीं। कुएं हूँ है जको थे पाणी रो घड़ो लाई, अर म्हाने थोड़ो थोड़ो आधो आधो लोटो पाणी पाई, अर कहता बेटा हमें थाने नींद आवे तो, नी आवे तो हुई जावो। अर आज तो भाई रे अपणे घर में अन्न रो आको ही है कोई नहीं। तो राजा साहब, 7-7 दिन तक आपां भूखा रेवता, अर कणई 7 दिन हूँ, कणई 10 दिन हूँ भोजन मिलतो, अर कणई जावता जंगल में जको वृक्ष रा पत्ता न फल फ्रूट खाए न टाइम पास कर लेवता। अब एक बार एड़ो समय बरतीजियो, जको आपां ने 3 दिन हूँ भोजन मिलियो, आप 2 सेर कठूं ई बाजरी लाया। हाँ सा। अब राजा बिणो है जको बढ़िया है जको घाट खीचड़ी बणाई, अर बा खीचड़ी बणाई, अर आपणे है जको बढ़िया घर रे माई भोजन बणियो। म्हारी माता बा जकी स्त्री जंगल में बैठी नी, बा बढ़िया है जको खीचड़ी बणाई, अर म्हाने तीनूं बेटा ने पुरस दी, अर आपरे ही दो बर्तना में अलग-अलग पुरस दी है। अब देखियो रे भाई, आ खीचड़ी गरम है, थोड़ी ठर जावे, जण पछे आपां जीमां जको आपणी भूख मिट जाई। अब एन तो आपां पांचू ही जीव भोजन लेन बैठा हा, अर अठीनो एक भूखो भिखियारी कोई अतीत हो न भगवान रो हो भगत। अरे। बो 7 दिन रो भूखा मरतो चक्कर आवे, अर तवालियां खावतो खावतो अपणे बाकळ में आय ने हेठो पड़ गयो है। अर के आप दौड़न गया रे भाई, कुण है? देखियो डाढी बधियोड़ी ने बिचारो कोई भिक्षु हो। हाँ। पण हाथ में माळा लियोड़ी, अर राम, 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 बो एक ही सांस है जको बिरथा गमावतो कोई नहीं। तो राजा साहब, बो भिक्षु तो हो घणो ही, अर गरीब स्थिति में हो, 7 दिन रो हो भूखो। अरे। पण है बो राम जी रो सचो भगत हो, अर ठेठ ही है जको भगवान सती ने भगत ने संताप दिया करे। अरे। बिने आपां बा खीचड़ी लेन बैठा, जण अन्न री सुगंध आई जको बिनी काया डुल गई है। अर बो आन हाथ जोड़न देखन बोलियो रे, मैं एक भिक्षु अतिथि आयो हूँ आपरे द्वारे। अर मने आप है जको भोजन कराई दो, जको आपरो राम जी भलो करी, अर जिंदगी भर आपरो एहसान भूलूं कोई नहीं। जणा हगळा हूँ पहला मोटोड़ियो भाई बैठो बगेण दकिने, जणा आप पिताजी देखन बोलिया, रे बेटा, मैं तो हूँ बूढ़ो कमजोर हूँ। हाँ सा। अर थू घर में मोभी बेटो है, अर भाई ताकतवर है, थू भले 2 दिन धकाई लई, अर थारे पांती री आ खीचड़ी इण भिक्षु ने खाड़ दे। जणा बो मोटोड़ो भाई राजा साहब देखन बोलियो के मैं म्हारे पांती रो भोजन इने मैं जिमाई देऊं, जणा मैं पछे कियो राख खाऊं। ऐसा। जणा बो जको अतिथि आयोड़ो नी, बो भगत, बो आपरी अंतरात्मा हूं कह्यो, जा थारे मन में आई जाए तो अगले जन्म में थने राख ही मिली। ऐसा। जणा बिनी अंतरात्मा रो सराप लाग गयो है। अब राजा साहब आप दूजोड़ा बिचेटिये बेटे ने कह्यो जको बो खीरा खावतो बो। हाँ सा। बो थोड़ो रीस आळो हो जको जाणे काळे री पूंछड़ी पग दियो है। अरे सा। बिने आप कह्यो रे बेटा, थू समझदार है, नो थाराळो भोजन इने दे दे, बिचारो भूखा मरे, तवालिया खावे। अरे सा। बो एकदम रीस खान कह्यो, पिताजी, अर म्हारे पांती रो भोजन इने दे देऊं, जणा मैं पछे कोई जग जगता खीरा खाऊं। अरे सा। अर कह बो भिक्षु बिनी अंतरात्मा कह्यो, जा, अगले जन्म में थने खीरा ही मिली। जणा ओ दोयां ने तो फटकार लाग गई है। अब उन टाइम में राजा साहब आप मने कह्यो, जणा मैं आपरो सबूं छोटो बेटो हो, अर थोड़ो औस्था में कम हो, टाबर बुद्धि में हो। हाँ सा। जणा आप देखन बोलिया, ए बेटा, थारे मैं भले कोई फल फ्रूट लाई देऊं, अर थारे भाग रो भोजन है जो इन भिक्षु ने दे। दे। जणा मैं देखन बोलियो, के पछे इने मैं भोजन म्हाराळो जिमाई देऊं, जणा पछे हूं काई मरूं जलमूं काई? पछे मैं की जीमूं ज कोनी, खाली जन्मणो और मरणो ज करूं काई? जणा बिनो अंतरात्मा हूं सराप लागो के जा भाई, तू जन्मी अर 1 घंटे, 2.5 घड़ी हूं मर जाई। जणा मने ओ सराप लागो हो, तो भाई पछे बा स्त्री बा कांकड़ में बैठी जको, तो राजा साहब बा आपरी तो ही पत्नी अर म्हारी ही माता। अरे। जणा आप देखन बोलिया, ए टाबरां री माँ, थे अलबत म्हारो थोड़ो शरीर कमजोर है, मैं बूढ़ो आदमी, म्हारो शरीर कांपे, म्हारूं भूखो रहीजे कोनी। अरे। अर थे यूं करो, थारे पांती रो ओ है जको भोजन इने जिमाई दो, अर ओ थारे कने भरियोड़ो है जको पाणी रो अपणे कुडियो, इन कुडिये मों इने पाणी पाय दो। बा एकदम रियां बळन देखन बोलियो, थाने थोड़ी घणो ज्ञान कोई नी। अर मैं इन भिक्षु ने म्हारो भोजन जिमाई देऊं, अर ओ पाणी पाई देऊं, जण पछे हूं काई तिरा मरती मरूं? ऐसा। अर के भवानी सिंह जी, बिन भिक्षु री अंतरात्मा हूं सराप लागो के जा, अगले जन्म में तिरा ही मरी, अर थू कठे ही जाय परी, अर कुएं तळाव कने जावते ही थारी दृष्टि पड़ते ही बो कुओ सूख जाए। अर थारी जिंदगी में कदी प्यास मिटे कोई नहीं। जणा माता जी ने ओ सराप लागो, अर उन टेम रे मायने, हे राजा साहब, आपने दया आई। अरे। अर आप देखन बोलिया रे, मैं बूढ़ो आदमी हूँ, होरो दोरो धकाऊं। ले भाई, अर भिक्षु थू ओ भोजन कर ले, भगवान रो भगत है। जणा बो आपने कह्यो के आयुष्मान भव, म्हारो आशीर्वाद है राजा साहब आपने, और आगले जन्म रे मायने आपरी जोड़ी सलामत रही, अर आप मोटा देशपति राजा बण जाओ। अब वो अंतरात्मा हूं कह्यो के अगले जन्म में थे राज ईज करोला, अर हमें तो काई ठा गरीब होन थे दुख पावो, पण ओ थारो शरीर छूटता ही थे सीधा राजा रे घरे जन्म ले लेवो। जणा राजा साहब आपरो भोजन आप बिने करायो, जणा बिनी आशीष हूं आप उजीण रा राजा बणिया हो। अरे। अर मैं जको हमें आ पूरी कहाणी सुणाई दी, जणा आज हूं बाद रे मायने हमें मैं घड़ी घड़ी रा है जको जन्मणो अन मरणो म्हारो आज हूं बंद होय जाए। तो इन वास्ते राजा साहब, मैं अब है जको आपने आ बात कहूं के इन संसार में हिंदू सनातन धर्म में याद राखणो भाई, के मांगण गया सो मर गया। कोई भूखो है, प्यासो है या कुछ दान मांगने वास्ते, भिक्षा मांगने आयो है, अर घर में होते थकां ही नट जावे, तो बा राम जी रे मन भावे कोई नहीं। मांगण गया सो मर गया, र मर गया मांगणहार, के सबसे पहले वो मर गया जो होते ही नट जाए। अरे। तो राजा साहब, म्हारे तीनूं भायां रे कने भोजन रा थाळ पुरसियोड़ा हा, अर म्हारे माताजी रे भोजन पुरसियोड़ो हो, अर म्हारे कने भोजन हो, अर तोई बिन अतिथि ने मैं ना दे दी, जणा ओ इतो मैं दुख भोगां हां। अर आप बिनी है जको आत्मा हूं बो मांगियो अन बिनी आत्मा तरपत करी, जणा आपने बो अच्छी आशीष दे दी है। तो इन वास्ते ए राजा साहब, हमें भी आप ओ इतो दान करो हो, तो दया है जको मेन धर्म रो मूळ वे है, और आदमी बंधी मुट्ठी तो आयो है, ए हाथ पसारियां जावेला कि भाई देख लो, ए हाथ खुला है, मैं तो कीं हाथ लीजूं कोई नहीं। तो राजा करण सोने रो दान घणो ही दियो, पण अन्न रो दान करियो कोई नहीं। जणा कह नी कि भाई आगे सोने रा पहाड़ रा पहाड़ मिलगा, इण वास्ते अन्न रो दान, कपड़े रो दान, गऊ दान, कन्या दान, ए है जको दान हिंदू सनातन धर्म में करणो चाहिए। हाँ। अर भूखे ने भोजन करावे और प्यासे ने पाणी पावे, इण जेड़ो तो कठी धर्म है कोई नहीं। अरे भवानी सिंह जी, राजा सत्यजीत रे बा होळे आना बात ही जको ये लाग रही है। अर राजा कयो रे भाई, थे इता जणा कचेड़ी में बैठा सुण लेजो। अर कदे भी आदमी ने जबान उत्तर नी देणो, अर हाथ रो उत्तर देणो अपणे सनातन धर्म रो कारण है। हाँ। अर जे भाई एक लोटो पाणी है न आपां कठी खेत में बैठा, अर एड़ो कोई असंधो तिरसा मरतो आवे, तो आधो आपां पी लेणो, अर आधो बीने पाई देणो, इण जेड़ो कोई धर्म है कोई नहीं। तो इण बात हूँ अर भवानी सिंह जी ओ ज्ञान मिले कि एक तो आदमी ने भाषा शुद्ध राखणी के फलाणो काम थे यूं करो जणा पछे म्हों कियां कुएं में पड़ां न म्हों कियां मरां, एड़ो शब्द कदी नी बोलणो। अर एक घरे कोई भी गरीब अतिथि भिक्षु आवे तो बिने जको जड़ी यथाशक्ति दे और भोजन करान विदा करणो। अर जबान हूँ ना दिया रो दोष लागे तो इण जेड़ो खोटो काम है कोई नहीं। जणा देखो, उण राजा ने ज्ञान हुयो के भाई मैं पिछले जन्म रे मांई मैं इतो अच्छो कार्य करियो जको तो राजा बणियो। अर म्हारे परिवार रा सदस्य जबान हूँ एड़ो शब्द कह्यो, अर डोढा बोलिया, जणा बे आज ही भुगते है। जणा इण वास्ते के जीभड़ लियां अमृत बसे र जे कोई जाणे बोल, विष वासग रा ऊतरे इण जीभां तणे हिलोळ। अरे सा। तो भवानी सिंह जी कह्यो कि इण हागे ही जीभ रे मायने तो है भाई अमृत, अर इण हागे में विष है। तो आदमी ने आपरो है जको मन खुलो राखणो, किणी साथ में कपट नी करणो, अर भूखे ने भोजन करावणो, प्यासे ने पाणी पावणो, अर मीठो बोलणो, कदे कुटक वचन बोलणो कोई नहीं। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। बोलो शंकर भगवान की जय हो। सभी श्रोता ने म्हारो ओ ही कहणो है, आ बात केड़ी लागी आप कमेंट करन हुक्म कहीजो और ज्यादा हूँ ज्यादा वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। सभी दोस्तों ने घणा घणा राम राम सा।